ज्वजलपा, जि सबिना डंगोल। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु महत्व दु। भाषा, साहित्य, सम्पदा, संगीत नाप संस्कृति ख्यलय् थःगु सः थ्वय्काच्वंपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। साहित्य समाजया न्हाय्कं खः। साहित्य भाषा म्वाकातयेगु छगू माध्यम खः। बाखं च्वयाः बाखंमि जुयाः समाजय् थःगु सः थ्वय्काच्वंम्ह छम्ह साहित्यकारजुया सः थौंयागु ब्वय् न्ह्यब्वयेगु जुइ। वय्कः खः बाखं च्वमि नापं विविध साहित्य सम्मेलन गुथि थिमिया नायः भाजु प्रेमकृष्ण लिडरजु। झासँ थौंया ज्याझ्वलय् वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा प्रेमकृष्णजु, छितः लसकुस दु। नकतिनि 26 घःगु विविध भाषा साहित्य सम्मेलन व सांस्कृतिक ब्वज्या सुथांलाक क्वचाल, उकिया निंतिं छितः भिन्तुना देछानाच्वना। सुभाय्। सांस्कृतिक ब्वज्या भाषा सम्मेलन क्वचाल, आः छुकी व्यस्त जुयादिया ले? आः चाहिँ व्यस्त ला चाहिँ जिगु साहित्य सम्मेलन व सांस्कृतिक ब्वज्या क्वचाःगुया जिगु लागि तःधंगु खुसी खः। उकिं चाहिँ या थुकिं त एक महिना न्ह्यःनिसें चाहिँ थुलि व्यस्त जुइमाल कि चाहिँ गुकिं याना चाहिँ थः नये त्वने उकिं थुकिं थाकु अपुरी स्वये मस्वसे चाहिँ लिमलाक जुइमाः जुनि। आः थ्व निन्हु तिनि दत चाहिँ थौं सिधौ। उकिं चाहिँ छन्हु निन्हु चाहिँ आः चाहिँ झीसं रेस्ट कायेमाः थें च्वना चाहिँ रेस्ट हे कयाच्वनागु खः। हजुर, अले थुके साहित्य सम्मेलन नाप सांस्कृतिक ब्वज्या नं धयादिल छिं। सांस्कृतिक ब्वज्या धकाः चाहिँ छु छु ब्वयादिया? सांस्कृतिक ब्वज्या धइगु चाहिँ झी आः चाहिँ थ्व न्हूदँ खुन्हु चाहिँ निगू किसिमं सांस्कृतिक ब्वज्या जूगु दु का। छगू चाहिँ सांस्कृतिक र्‍याली, अले चाहिँ थ्व साहित्य सम्मेलन, सांस्कृतिक ब्वज्या जुल सिधय्काः, र्‍याली सिधय्काः साहित्य सम्मेलन यायेगु खः। साहित्य सम्मेलन जुइधुंकाः चाहिँ बहनी चाहिँ सांस्कृतिक कार्यक्रम नं यानाच्वंगु दु का। व सांस्कृतिक कार्यक्रमय् चाहिँ छगू चाहिँ झी देशय् चाहिँ गुलितं जात जातितय् चाहिँ, जात जातितय् दु। व जात जातितय् थःथःगु संस्कृति म्वाके निंतिं चाहिँ इमिसं चाहिँ प्रस्तुत याःगु चाहिँ संस्कृति चाहिँ जस्तो डान्स हे जुल, अले चाहिँ म्ये हे जुल, व प्रस्तुत याःगु चाहिँ यानाच्वनाच्वंगु दु। थौं छि छम्ह बाखं च्वमि जुयाः बाखं च्वमि कथं नां जाः। व बाखं च्वयेगु प्रेरणा चाहिँ छितः गनं वल ले? बाखं च्वयेगु प्रेरणा वास्तविक रूपं चाहिँ झीसं चाहिँ इतिहासय् कनेमालीगु अवस्था वः। न्हापा चाहिँ 35-36 सालपाखे चाहिँ जिगु एसएलसी नं सिधौ जुल। एसएलसी सिधौ टाइमय् चाहिँ बोरे धइगु छगू चाहिँ निम्हक्यपय्गु चाहिँ छगू चाहिँ ख्वप लिपा चाहिँ मेगु छगू चाहिँ जगयु आधार थें चाहिँ जुयाच्वंगु थाय् खः व। न्हापा चाहिँ नारायणमान दाइ चाहिँ थ्व भूमिगत जूगु इलय् निसें हे व चाहिँ थाय् चाहिँ एकदम निम्हक्यपय्गु प्रभावित थाय् जुल। अले अन वयाः चाहिँ छु धाःसा चाहिँ व साहित्य नं झीसं चाहिँ व न्हाय्कं खः चाहिँ जनता समाजय् चाहिँ झीसं चाहिँ न्ह्यःने यंकेगु पति छगू चाहिँ माध्यम खः। उकिं चाहिँ झी व युवा पिढीतय्त चाहिँ साहित्यप्रति उत्प्रेरित यायेगु किसिमं चाहिँ थन साहित्य सम्मेलन अथवा साहित्य गोष्ठी नं यायेमाःगु किसिमं चाहिँ खँ जूबलय् चाहिँ छु धाःसा पासापिन्सं साहित्य गोष्ठीत चुके चुके साहित्य गोष्ठीत याउ। अले वले टाइमय् चाहिँ जि चाहिँ एसएलसी नं बीए सिधौ टाइम जुयाः चाहिँ अले व साहित्य गोष्ठी वानाबलय् चाहिँ जितः नं चाहिँ साहित्य च्वयेगु चाहिँ प्रेरणा जू खः। खला जिं न्हापांनिसें चाहिँ व साहित्य व ब्वनुगु इन्ट्रेस्ट दुम्ह। अले व साहित्य गोष्ठीलय् जितः पासापिन्सं चाहिँ वालका धाःबलय् चाहिँ जि नं वाना। अले अनंनिसें चाहिँ जिगु साहित्य च्वयेगु चाहिँ प्रेरणा चाहिँ जू धायेमाली। छि न्हापांनिसें नेपाल भाषाय् साहित्य च्वयादिया कि मेमे भाषाय् नं ल्हाः तयादिया ले? जिं साहित्य थ्व चाहिँ नेपाल भाषां साहित्य च्वयेगु चाहिँ लिपा जक यानागु खः। जिं न्हापा चाहिँ मधुर पत्रिकाय् चाहिँ जिगु नेपाली भाषां नं चाहिँ व लघु कथात पियाः चाहिँ व मधुर पत्रिकाय् पिहां वयाच्वनाच्वंगु दु। हजुर। तर जितः चाहिँ थ्व लिपा तिनि चाहिँ थ्व नेपाल भाषां च्वयेगु चाहिँ जिं अप्वः यानागु खः। हजुर, आः नं थीथी पत्र पत्रिकाय् छिं बाखंत च्वयादी थें? च्वया। व चाहिँ दक्व न्हापा नेपाल भाषां चाहिँ नले पत्रिका पिहां वःसां चाहिँ जितः अझ चाहिँ थ्व नेपाल भाषां, नेपाली भाषां सिबें नं चाहिँ नेपाल भाषां च्वयेबलय् थःगु भाषां हे प्रस्तुत यायेबलय् चाहिँ गुलि चाहिँ थःत चाहिँ अःपुक चाहिँ झीसं चाहिँ थःगु दुनुगःगु खँ चाहिँ प्रस्तुत याये दइ फइ मेगु भाषां मफइ जूगुलिं चाहिँ अथवा चाहिँ भाषाया चाहिँ व चाहिँ समस्यां नं द मेगु चाहिँ नेपाली भाषां सिबें नेपाली भाषां च्वये अःपु, थःगु दुनुगलय् चाहिँ खँ चाहिँ व्यक्त याये अःपु थें जुयाः चाहिँ थौंकन्हय् जिं अप्वः से अप्वः चाहिँ नेपाल भाषां हे जिं च्वयेगु यानाच्वना। न्हापा चाहिँ नेपाली भाषां च्वयादीम्ह, नेपाल भाषां च्वयेगुपट्टि चाहिँ गथे यानाः सुरु यानादिया ले? जि पत्र पत्रिकाय् पिहां वःसांनिसें चाहिँ जिं चाहिँ च्वयेगु यानागु खः, खतुं, गथे धाये वय् धा। मखु, न्हापा चाहिँ नेपाली च्वयादिल। नेपाली नं। लिपा चाहिँ जिं नेपाल भाषां च्वयेमाः धकाः चाहिँ गथे यानाः च्वयादिया, गथे यानाः सुरु यानादिया? च्वये ला चाहिँ जिं, च्वये जिके ल्हाः वं। तैपनि नेपाल भाषां चाहिँ द चाहिँ प्रेरणा चाहिँ नेपाल भाषां च्वयेबलय् चाहिँ जिं चाहिँ गु चाहिँ थ्व नली पत्रिकाय् थौंकन्हय् अले चाहिँ थ्व चाहिँ न्हू प्रेस्टिज पिहां वल। उसांनिसें अझ जि प्रेरणाया स्रोत थें जुल का। जितः च्वयेगु चाहिँ एकदमै उत्साह जू नि। जिं थौंकन्हय् अप्वः से चाहिँ व हे नेपाल भाषां हे चाहिँ च्वयेगु धायेमाली। बाखं ब्वनेत दबुलिइ दनेबलय् छितः गथे अनुभव जुल ले? अनुभव या चाहिँ एकदमै न्ह्याइपुसे च्वनीगु अनुभव। जिं थःगु दुनुगलय् खँ चाहिँ व झी समाजय् कने दत, ब्वने दत, जिं थःगु चाहिँ भावना व्यक्त याये दत धइगु किसिमं चाहिँ व अनुभव जितः साबें चाहिँ लय्ताइगु। अले थीथी साहित्य सम्मेलनय् ब्वति काये धुंकाः चाहिँ छि पुरस्कृत जुइबलय् चाहिँ छितः गथे ताइ? व पुरस्कृत जुइबलय् जितः चाहिँ पुरस्कारया सिबें नं चाहिँ जितः आः चाहिँ जिम्मेवारी अप्वः दयावल धइगु किसिमं चाहिँ जिं महसुस याये। पुरस्कारं चाहिँ साहित्यया गुणस्तर मापन जुइ खः ला ले? पुरस्कार मलाःसा चाहिँ व साहित्यया गुणस्तर मरु धइथें जुइ कि गथे जुइ? पुरस्कार धइगु हे चाहिँ वास्तविक रूपं चाहिँ उयो चाहिँ व चाहिँ च्वयेगु चाहिँ स्तरीय खः ला मखु ला धइगु किसिमं हे बियु खः। अथें ला पुरस्कार चाहिँ बिये मखु। तैपनि चाहिँ छु धाःसा चाहिँ पुरस्कार मलायेवं चाहिँ व चाहिँ जिगु साहित्य चाहिँ च्वये, जिगु साहित्य बांमलाः थथे अरे किसिमं झीसं वयात चाहिँ अथे याये मखु कि। उकिं सिबें चाहिँ जि न्हापा बांमलात जुइ, छुं चाहिँ धाये मफुत जुइ, अथवा चाहिँ कला सौन्दर्यत मदत जुइ, अथवा चाहिँ गुगु माध्यमं चाहिँ व चाहिँ मूल्यांकन याइ खः, व मदत जुइ। उकिं चाहिँ जिं अझ नं चाहिँ थःत चाहिँ परिष्कृत रूपं चाहिँ वनेमाः धइगु किसिमं चाहिँ जिं महसुस याये। द चाहिँ उकिं मलात लाक चाहिँ छुं नं चाहिँ फिलिङ चाहिँ जुइ मखु। अय्सा झन पुरस्कार मलाइबलय् झन प्रोत्साहन जुइ का, झन प्रोत्साहन जुइ खः। एकदम हे खः। छाय्धाःसा चाहिँ तेन्जिङ नोर्गे शेर्पां चाहिँ ग्वःकः चाहिँ 10कः चाहिँ ग्वःकःमछि चाहिँ व चाहिँ असफल जूगु खः। लास्टय् वं सफल हे याना त्वःतल नि। अथें तुं चाहिँ जिके नं छु धाःसा बांमलात लाक चाहिँ पुरस्कार मतल लाक चाहिँ झीसं मच्वये खं मखु नि। झीसं छु धाःसा साहित्य च्वयाः जनतायात चाहिँ व्यक्त यायेगु खः। जनतायात क्यनेगु खः, सचेत यायेगु खः। तर चाहिँ छु धाःसा आः जिं थुसी चाहिँ गु चाहिँ च्वयागु खः, व मूल्यांकन याइपिन्सं, अले चाहिँ जनतायात भचा मछिं थें च्वन खः ला अथवा बांमलाःगु खः ला, छु जुया खः, व चाहिँ झीसं चाहिँ मूल्यांकन यानाः थःसं च्वःपट्टि साहित्यत अझ परिष्कृत याः वनेमाः धइगु किसिमं चाहिँ महसुस यायेमाः। थ्व हे झ्वलय् नकतिनि छिगु सफू पित ब्वज्याःगु दु, न्हूपिं जुजुपिं। उकी चाहिँ ग्वःपु चिबाखंत दु ले? थुकी चाहिँ 38पु बाखंत दु। छपु बाखं झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त न्यंकादीत इनाप यानाच्वना। ज्यू, हस्, धन्यवाद। जितः थ्व च्वयु बाखं मध्ये चाहिँ यक्व हे प्रतिक्रिया, नेवाः भाषां चाहिँ छु धायेगु जिं धायेमाः प्रतिक्रियात धाये मसल मला। व चाहिँ अप्वः प्रतिक्रिया वःपट्टि बाखं थ्व हे खः। जिं थ्व बाखं छपु न्यंकादी। बाखंया चाहिँ शीर्षक खः, द्यः मूर्ति खः, न्वाइ मखु। माया तताजु सिसा बुसा न्याये धकाः बजार वल। छम्ह मर्स्यां साइकलय् तयाः स्याउ केरा मियाच्वंगु खन। व अन वनाः माया तताजुं स्याउया भाः न्यन। भाः मिलय् यानाः बांबांलाःगु स्याउ ल्यल। राज दाइ नं स्याउ भतिचा काये धकाः वःम्ह खः। वं माया तताजु स्याउ ल्ययाच्वंगु खनेव अन वनाः माया तताजुयाके न्यन, गुलि धाल तताजु स्याउ किलोया? बांबांलाःगु स्याउ ल्यलं माया तताजुं धाल, जिं 200 त्या धयागु खः, वं 300 ले पाः मया। राज दाइया नं स्याउया भाः पाय्छि तयाः बांबांलाःगु स्याउ ल्ययेगु यात। माया तताजुं छगू झोलाय् 5 किलो बांबांलाःगु स्याउ कयानि, हानं मेगु झोलाय् 1 किलो पाके मजूगु दंगु स्याउ काल। माया तताजुं बांबांलाःगु व दंगु स्याउ निथी यानाः काःगु खनाः राजु दाइ अजू चायाः न्यन, तताजु, स्याउ नयेत कयागु मखु ला? बांबांलाःगु व बांमलाःगु स्याउ निथाय् नं काल, छाय् थें? माया तताजु न्हिल। उखें थुखें स्वयाः मछिं पलं न्हिलाः धाल, छि न्हिलादी मते ने। बांलाःगु नयेत बांमलाःगु अले दंगु द्यःयात छायेत का। द्यः मूर्ति खः, अले नइगु नं मखु। छाय् थिकेगु छायेत का, दंगु अले बांमलाःगु कयागु का। माया तताजुया खँ न्यनाः राज दाइ न्हिला फी मफुत। व नं न्हीकीम्ह न्हिलाया धाल, तताजु, नयेत धाःसा बांमलाःगु, द्यःयात धाःसा बांमलाःगु अले दंगु, थ्व ला अन्याय जुल नि। राज दाइया खँ न्यनाः माया तताजुयात भतिचा मछिं जूसां न्हिलाया धाल, खः नि, द्यःयात भिंगु व बांमलाःगु छायां छु याये? बांलाःगु अले थिकेगु भिंगु छायां द्यवं छाय् छायेगु धाये सःगु मखु। द्यः मूर्ति खः। तताजु, द्यः मूर्ति खः, नुवाये सःम्ह मखु धकाः सोचे यायेगु खःसा पुजा हे छाय् याये माल? मयाःसां छु जुल? मूर्ति खः, जितः पुजा या, अले सिसाबुसा छायेमाः धाःगु खः हे मखु थें। धाधां राज दाइ न्हिला न्हिलाया वन। माया तताजु नं न्हिलाः स्याउया झोला कयाः थःगु छेँपाखं वन। हजुर, सुभाय्, तसकं हे मेगु सुंक छिगु बाखं। छिं आः सफू नं पिकानादिल, प्रकाशन यानादिल। सफू प्रकाशन यायेगु व दबुलिइ बाखं वाचन यायेगुलिइ छितः छुकिं अप्वः सन्तुष्टि दु ले? बाखं वाचन यायेबलय् चाहिँ अप्वः सन्तुष्टिया चाहिँ झीसं चाहिँ छु धाःसा चाहिँ समाजय् जुयाच्वंगु विकृति व विसंगतियात चाहिँ झीसं चाहिँ समाजय् क्यने फत धाःसा वया तःधंगु चाहिँ सन्तुष्टि चाहिँ जिं ताया का। छिं अप्वः यानाः समाजया निंतिं हे बाखं च्वयादी थें। मखु, झी साहित्य धइगु चाहिँ समाजया न्हाय्कं खः। समाजय् चाहिँ जुयाच्वंगु, समाजय् जनतातय्त सचेत यायेगु, अले अझ धायेगु खःसा राजनीतिक रूपं चाहिँ जनतातय्त सचेत याना हयेगु साहित्यकारया चाहिँ मुख्य उद्देश्य जुयेमाः का। थःगु चाहिँ इच्छा व थःगु आकांक्षा अथवा चाहिँ बांलाक व थःत बांलाक जुयाः चाहिँ व चाहिँ मज्यू। तर समाजयात चाहिँ मथूपट्टि चाहिँ व साहित्य जुल कि व जिं त चाहिँ अज्याःगु साहित्य जिं चाहिँ मयः ताया। उकिं चाहिँ जिं च्वयेबलय् नं चाहिँ छु धाःसा समाजया चाहिँ यात थुइकू किसिमं समाजयात जुयाच्वंगु चाहिँ गु अन चाहिँ मछिं व मगाः समाजय् चाहिँ विकृत रूपं चाहिँ जुयाच्वंगु खँयात झीसं उलाक्यने फत धाःसा वया चाहिँ तसकं बांलाःगु जिं ताया। हजुर। छि विविध भाषा साहित्य सम्मेलनय् नायः जुयादिया, थुकी चाहिँ छि गबलेंनिसें व गुकथं पलाः तयादिया ले? थ्व विविध भाषा साहित्यिक समाजय् चाहिँ नायः जूगु जि चाहिँ 2 वर्ष दत। न्हापायाम्ह पासा थःगु स्वास्थ्यया चाहिँ कारणं चाहिँ व चाहिँ बुरा नं जुल, थःगु स्वास्थ्यया कारणं चाहिँ भचा चाहिँ मफुत धाःगु जुल चाहिँ आः ला पासापिन्सं चाहिँ आः चाहिँ साहित्य चाहिँ साहित्यकारतय् च्वने दःसा चाहिँ तये दःसा बांलाल का धाःगु हिसाबं जि साहित्य च्वये जुइम्ह नं चाहिँ जुल। उकिं चाहिँ जितः चाहिँ पासापिन्सं ल्यल। थ्व हे चाहिँ जिं थःगु चाहिँ छगू चाहिँ देश व जनता अथवा चाहिँ समाजय् चाहिँ थःगु चाहिँ असिं ब्वयेगु चाहिँ थुइकाः जिं चाहिँ च्वनाच्वनागु खः, च्वनागु खः। नकतिनि थ्व नेपाल संवत् 1145 कछलाथ्व पारु खुन्हु छिगु विविध भाषा साहित्य सम्मेलन क्वचाल। थ्व सम्मेलनया चाहिँ आजु छु खः ले? आजु पूवं कि मवं, नायः कथं छिगु विचार प्वंकादीत नं इनाप यानाच्वना। विविध भाषा साहित्यिक समाजया चाहिँ मुख्य उद्देश्य व चाहिँ समाजय् जनतात राजनीतिक सचेतना ब्यूगु खः। अले चाहिँ भाय् व चाहिँ संस्कृतियात म्वाका यंकेगु खः। देशय् चाहिँ न्हापा पञ्चायतकालं चाहिँ एक भाषा नीति चाहिँ एक संस्कृति नीति चाहिँ जुयाच्वनाच्वंगु अवस्थाय् बहुदल वये नं थ्व चाहिँ एक भाषा नीति थें चाहिँ लागू जुयाच्वनाच्वंगु जुल। आः झीसं चाहिँ देशय् चाहिँ 100 वटा भन्दा चाहिँ 100 वटा सिबें नं अप्वः चाहिँ भाषा भाषीत दः, थःथः संस्कार संस्कृति दः। व संस्कार संस्कृति चाहिँ छगू यानाः चाहिँ व चाहिँ तना वनाच्वनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ आः अथे मखुत। झीसं चाहिँ झीगु भाय् जक मखु कि चाहिँ फुक्क भाय्‌त नं चाहिँ उलि समानता बीमाः धइगु किसिमं चाहिँ सः थ्वय्‌केमाः धइगु किसिमं चाहिँ खँ नं जुल। उकिं चाहिँ थ्व हे आजु कयाः थ्व चाहिँ विविध भाषा चाहिँ 2053 सालं चाहिँ निस्वंगु खः। थ्व निस्वंगु नं चाहिँ दकलय् न्हापा चाहिँ निम्ह किपा सांसद चाहिँ आशाकाजी बास्कोलां बोर्डय् वयाः आः थथे मखुत चाहिँ झीसं नं साहित्यया लागि चाहिँ छुं छुं चाहिँ ज्या यायेमाल धकाः धइगु चाहिँ हःपाः बियाः चाहिँ साहित्य व विविध भाषा साहित्यिक समाज चाहिँ गठन याःगु खः। उसांनिसें आः तक नं चाहिँ यानाच्वंगु ज्या चाहिँ छुं न छुं चाहिँ व जनतातय्‌त सचेतना बी फुगु चाहिँ जिं ताय्‌का। खला चाहिँ छु धाःसा जनतातय्‌त चाहिँ सचेतना ब्यू धायेगु चाहिँ अःपु खँ मखु। व थाकुया खँ खः। तैपनि चाहिँ छु धाःसा आः तक निरन्तर रूपमा चाहिँ थ्व चाहिँ साहित्य सम्मेलन व सांस्कृतिक ब्वज्यायां चाहिँ गु जनतातय्‌त चाहिँ थःसं चाहिँ व ज्या यानाच्वनाच्वंगु खः। उलि जक मखु कि थ्व चाहिँ जनतातय्‌त सचेत हयेगु लागि अथवा चाहिँ युवा पिढीतय्‌त चाहिँ थःगु थासय् ठीक थासय् हयेगु लागि चाहिँ विभिन्न साहित्यकारत, वरिष्ठ साहित्यकारत, अले सीमाविदत, जलस्रोतविदत, विभिन्न थासय् चाहिँ व यापु चाहिँ वरिष्ठ मनूतय्‌त चाहिँ ब्वना हयाः चाहिँ थ्व थौंया देशया परिस्थिति थ्व खः, साहित्यया परिस्थिति थ्व खः, साहित्य थथे च्वयेमाः, संस्कृति पक्षय् थथे वनाच्वनाच्वंगु दु धइगु चाहिँ थुइका थुइका वयाच्वनाच्वंगु जूगुलिं जिमिसं चाहिँ छु महसुस याना धाःसा थ्व चाहिँ विविध भाषां चाहिँ छुं न छुं चाहिँ थन समाजय् चाहिँ योगदान बियाच्वंगु दु धइगु चाहिँ जिमिसं महसुस याना। अले थुसी थ्व सम्मेलनय् चाहिँ गुलि व गज्याःपिं साहित्यकारपिसं ब्वति कयादिल ले? आः चाहिँ प्रत्येक सालय् थें चाहिँ थुसी नं चाहिँ जलस्रोतविज्ञत, सीमाविज्ञत, अले चाहिँ थुके चाहिँ वातावरणविज्ञत चाहिँ, डाक्टरत चाहिँ द मला। अमिसं चाहिँ थःथःगु चाहिँ व किसिमं चाहिँ मनूतय्‌त चाहिँ सचेतना बिया वंगु चाहिँ जिं ताया। साहित्यकारत नं वःगु द, वरिष्ठ साहित्यकारत, अले न्हून्हूपिं साहित्यकारत नं चाहिँ वःगु द चाहिँ, नकतिनि चाहिँ 8-9 क्लासय् फु चाहिँ मस्त नं चाहिँ छम्ह निम्ह वःगु द मला। अले चाहिँ छु धाःसा चाहिँ एकदमै चाहिँ बांलाः ताय्‌का द। अले न्हूपिं साहित्यकारपिन्त छिं धयादिल 8-9 क्लासयापिं मस्त नं वःगु दु। अय्‌पिं साहित्यकारपिन्त चाहिँ छिं गथे यानाः प्रेरणा बियादिल? प्रेरणा ला चाहिँ जिमिसं छु धाःसा चाहिँ जि थौंकन्हय् चाहिँ 2 वर्ष तक वयो। जिमिसं चाहिँ बाल साहित्य प्रतियोगिता नं याये धुन का। मला। बाल साहित्य प्रतियोगिता यानाः नं चाहिँ इमित चाहिँ पुरस्कृत नं याये धुन। अथें तुं चाहिँ छगू निगू व चाहिँ साहित्य च्वयेगु चाहिँ जिमिसं चाहिँ व प्रशिक्षण कार्यक्रम थें चाहिँ फपु पासापिन्सं चाहिँ बिया नं चाहिँ च्वंगु ताया। अले मस्तय्‌सं साहित्य च्वयेबलय् चाहिँ समाजया निंतिं च्वइ कि मेगु छुकिया बारे च्वइ ले? खला झीसं साहित्य च्वये धइगु चाहिँ मचातय्‌त पहिला चाहिँ मचा स्तरं चाहिँ च्वयेगु चाहिँ प्रेरणा बीमाः, छाय्‌धाःसा चाहिँ इमि नं थःगु स्टेज दनि नि। अथें तुं चाहिँ छु धाःसा थौंकन्हय् चाहिँ समाजय् चाहिँ 8-9 क्लास, 9 क्लास, 10 क्लास धइगु यानाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ उलि चाहिँ झीसं चाहिँ मचाय् थाना यायेमाःगु चाहिँ अवस्था मरु का। हजुर। गुलि मस्त चाहिँ थौंकन्हय् चाहिँ जिमिसं चाहिँ व कार्यक्रम याःबलय् चाहिँ व मस्तय् चाहिँ व साहित्यिक अछि छु धाइ प्रस्तुति खनाः चाहिँ जि थः हे चाहिँ दंग जाये। झीसं सोचे मयाःगु किसिमं चाहिँ इमिसं चाहिँ व साहित्य च्वःगु खनाः दायाँ साबे जि थः आपाया प्रभाव। उकिं चाहिँ मस्त लाका झीसं मस्तय्‌त चाहिँ, चाहे थ्व मस्त लाका चाहिँ हेपय् चाहिँ याये चाहिँ मज्यू थें। जिं उसांनिसें साहित्य ल्यनाः चाहिँ थुकथं चाहिँ एकदमै च्वये न्ह्यागु दु धइगु चाहिँ जिं थुइका। छिगु थ्व साहित्यकार सम्मेलनय् चाहिँ साहित्य स्वयाः नं अप्वः भाषण वःगु दु धइगु द्वपं नं वःगु दु, थुकी छिं छु धयादी ले? अब थःथःगु विशेषता का। छाय्‌धाःसा चाहिँ मयःम्ह मनूत खँ ल्हायेगु चाहिँ न्ह्याथेसा धाःसां ज्यू। साहित्य धइगु आखिर छुया लागि? थः यय्‌के, थः मदय्‌के लागि मखु नि। झीसं साहित्य च्वयेगु जनताया लागि खः, समाजया लागि खः, देशया परिवर्तनया लागि खः धाल धाःसा। आः व चाहिँ, आः व साहित्यकारतय्‌सं जक साहित्य जक ब्वनाः चाहिँ व छकः चाहिँ साहित्य ब्वनाः चाहिँ व जनतात प्रभावित जुइ धइगु चाहिँ जिं मताय्‌का। उकिया लागि चाहिँ छु धाःसा साहित्य नाप नापं थुके चाहिँ देशय् जुयाच्वंगु चाहिँ घटना कने धाःसा अप्वः नं चाहिँ भचा चाहिँ ओहो, थ्व खः ला धइथें चाहिँ मनय् चाहिँ प्रभावित जुइ का। जिं यक्व हे थासय् चाहिँ व जि छम्ह साहित्यकार, साहित्य प्रेमीया नाता चाहिँ छु धाःसा जिं यक्व साहित्य सम्मेलन उकिं थुकिं जुया। वइ कविता ब्वनी, कथा ब्वनी, सिधल मन्त का। वइ ज्या सिधल का। वास्तवय् अथे मखु का। खः ला चाहिँ छु धाःसा झी साहित्यकार क्वथाय् जक च्वनाः चाहिँ व साहित्य चाहिँ प्रतियोगिता चाहिँ ब्वना मखु ला। उकिं चाहिँ जनतात उलि चाहिँ धात्थें किसिमं मजुल धाःसा उकिया महत्व चाहिँ जिं स्वये चाहिँ कम हे खं। उकिं चाहिँ झीसं थथे साहित्य सम्मेलन यानाः जनतात सचेतना ब्यये फत धाःसा व हे तःधंगु चाहिँ खँ थें जिं महसुस याना। धायेत ला विविध साहित्य सम्मेलन प्रगतिशील साहित्य पाठ यायेगु धयादिल। अथे जूसां नं साहित्यिक ब्वज्याया झ्वलय् माया मतिनाया म्ये न्ह्यःने वल धया नं दिल। थ्व चाहिँ छु खः ले? माया मतिनाया चाहिँ जिमिसं अक्सर चाहिँ तये मते थें च्वं मला। मतःगु खँयात चाहिँ तया लाक चाहिँ सुनां धाल धाःसा चाहिँ व इमिगु खँ का। साहित्य सम्मेलन जनताया जागृति यायेत याइगु खः। देशया जनताया दथुइ राष्ट्रिय विषय सिबें अन्तर्राष्ट्रिय विषयवस्तु, राष्ट्रिय व स्थानीय विषयवस्तु दुमथ्याःगु खः ला? झीसं चाहिँ खासय् साहित्य चाहिँ थकायेगु खःसा झी थःगु भाषां जक च्वयां चाहिँ मज्यू का। झीसं चाहिँ थःगु भाय् स्तरीय यायेगु खःसा चाहिँ झीसं अन्तर्राष्ट्रिय चाहिँ भाषाया चाहिँ व साहित्यत नं झीसं चाहिँ ब्वनेमाः। व चाहिँ थःगु अन्तर्राष्ट्रिय भाषा थःसं मसिल धाःसा झीसं वयात चाहिँ झी व भाषावादी, भाषाप्रेमीतय्सं चाहिँ व साहित्यत उल्था यानाः चाहिँ झीसं चाहिँ याके नं माः, अले याःगुत चाहिँ झीसं ब्वने नं माः का। अथे मजुइका चाहिँ छु धाःसा थःसं थःगु भाषां जक चाहिँ थःगु नेपालय् दुगु चाहिँ भाषा जक लिका चाहिँ च्वनाच्वन धाःसा झीसं गुलि चाहिँ व अन्तर्राष्ट्रिय भाषां चाहिँ थाय् कयाच्वंगु खः, झीसं उलि थाय् काये मखु का। चाहिँ विकास व प्रगतिया लागि चाहिँ झीसं राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय चाहिँ बांबांलाःगु चाहिँ व भाषा उल्था यानाः चाहिँ झीसं चाहिँ तौ ब्वने फत धाःसा उकिं नं चाहिँ झीत चाहिँ प्रेरणा हे वइ का, वास्तवय् बांलाइ, बांलाइ लाइ। व चाहिँ कर्पिन्सं चाहिँ व थः थासय् जक चाहिँ ब्वन, उखें थुखें धइगु किसिमं चाहिँ जिं चाहिँ वयात। साहित्य सम्मेलनय् थीथी व्यक्तिपिन्त हनेगु ज्या नं यानाच्वंगु दु। अले साहित्यिक व सांस्कृतिक ज्याझ्वलय् सम्मानया ज्याझ्वः छाय् यायेमाःगु ले? व इमिसं यानातःगु ज्यायात झीसं चाहिँ च्वछायेमाः का। अझ चाहिँ इमित यात कि चाहिँ इमि थः आफुइ नं चाहिँ एकदम गौरव ताइ। ए, जिं नं चाहिँ थथे जनताया लागि, समाजया लागि जिं नं थथे ज्या यानाच्वनाच्वंगु दु। थ्व ज्या यानाच्वनाच्वंगु कारणं जितः चाहिँ थुलि चाहिँ सम्मान यात धइगु खँ चाहिँ जुइ। अले व सम्मानया असिनं चाहिँ मेपिं व चाहिँ जस्तो चाहिँ नयाँ युवा पिढीतय्त नं चाहिँ स्वःसा, ए, थ्व नं बांलाःगु हे ज्या खः धइगु किसिमं चाहिँ एक त चाहिँ जुयावनी, प्रेरणा जुयावनी। अले अर्पिं नं चाहिँ छु धाःसा थथे जुल कि चाहिँ झी व चाहिँ पुलांपिं व चाहिँ न्हूपिं चाहिँ व गु व अछि समुद्र चाहिँ झन झन न्ह्यःने चाहिँ वइ का। उकिं नं चाहिँ व प्रेरणा काइ धइगु किसिमं चाहिँ जिं मत थुइका का। थुकथं साहित्य सम्मेलन यायेत चाहिँ गुज्याःगु चुनौती वल ले, अले छितः आर्थिक स्रोत गुकथं संकलन जुल? चुनौती धइगु चाहिँ ज्या याये धइगु हे चुनौती खः। अःपु चाहिँ खँ हे मखु व, मला। आः छुं नं चाहिँ ज्याझ्वः यायेत चाहिँ बिना चाहिँ ध्यबां चाहिँ ज्या चले जुइपति नं मखु। आः विभिन्न सामान सिमान उकिं छुं छता चाहिँ न्याये बासय् ध्यबा बिना चाहिँ चले जुइ हे मखु। उकिं चाहिँ छु धाःसा थ्व ज्या याये थाकु खः। थ्व ज्याया लागि चाहिँ चन्दा चाहिँ चन्दा हे खः, जनतातय्के कयाः जनतातय्त ब्यू। व हे हिसाबं जिमिसं चाहिँ थ्व चन्दा कयाः चाहिँ ज्या यानाच्वनाच्वनागु खः। जनतापिसं चाहिँ गुलि तक ग्वाहालि याः ले थ्व? थःसं फः चाहिँ गुम्हसिनं चाहिँ जाकि बिया, गुम्हसिनं व चाहिँ बजि बिया, गुम्हसिनं तरकारी बिया चाहिँ आलु थुकी चाहिँ विभिन्न बिया। अले गुम्हसिनं चाहिँ किताबत बिया, गुम्हसिनं चाहिँ व चाहिँ छु छु सामानत माःगु खः, मला। व सामानत बिया चाहिँ ग्वाहालि यानाच्वना। मुख्य इमिसं पासापिसं छु व चाहिँ अन्यापु जनतातय्सं चाहिँ आः जस्तो स्थानीय जनतातय्सं छु सोचे धाःसा थ्व जिगु लागि जक मखु थ्व। थ्व चाहिँ झी थन त्वालय्‌यापुं मनूतय्त नं थुइके सय्‌केगु चाहिँ छगू चाहिँ अवसर खः धइगु किसिमं महत्त्व थुइकाः इमिसं नं चाहिँ थःथम्हं हे चाहिँ वयाः चाहिँ अन चाहिँ ग्वाहालि याः चाहिँ यानाच्वनाच्वंगु दु। उकिं चाहिँ जिमिसं उकिन्त तःधंगु चाहिँ दनि, तःधंगु हे चाहिँ अवसर धाःगु ला अथवा चाहिँ बांलाःगु खँ धाःगु खः ला, व जुयाः चाहिँ महसुस यानाच्वना। हजुर। आः हाकनं छिगु पति सफूया पति छपु बाखं न्यंकादी ला? हस्। आः झीथाय् समाजय् भतिचा चाहिँ छु धाःसा आध्यात्मिक खँ न्हचि खँ हे जुल मला। आः चाहिँ मेगु खँ छगू छु धाःसा झी सित कि स्वर्ग व नर्क खनेगु पतिं चाहिँ खँ नं चाहिँ यक्व हे दु। आः जिं चाहिँ स्वर्ग व नर्कया बारे चाहिँ छगू चाहिँ ध्याचु थें हे खः थ्व नं। फुक्कं चाहिँ जिगु व ध्याचु थें चाहिँ च्वया तयातःगु बाखं हे खः थुकिं। बाखंया चाहिँ छ्यंक स्वर्ग व नर्क। पुरोहित बाज्या वेदपाठय् ग्यात नं खः, पुराणया खँ मस्यू धइगु नं मदु। सुं नं मनूत नाप खँ ल्हाइबलय् वेद पुराणया श्लोक नाप उदाहरण तयाः खँ ल्हाइ। वयागु खँ न्यनाच्वंपिं मनूत वयागु विद्वत्ता खनाः अजू चाइ। उकिं वया जजमानतय्सं वयागु खँयात मानय् मयासें च्वने मफु। किसनाइ छम्ह नं व पुरोहित बाज्याया जजमान खः। किसनादाइपिनि थौंकन्हय् निभाः त्वयाच्वंगु दु, व्यापार व्यवसाय बांलाः। चिधिम्ह काय्‌नं थःगु ज्याय् ल्हाः तयाः बिवं किसनादाइयात आनन्द जुल। वयागु आनन्द जीवन खनाः पुरोहित बाज्यां बरोबर धाइ, छं सु खँ जुल? आः धर्मकर्म ज्या याना जुइगु ई। धर्मकर्म व दान पुण्य ज्या यात धाःसा पुर्खा तकं तरे जुया वनी। थःत नं आनन्द महसुस जुइ। छन्हु पुरोहित बाज्यां किशन दाइयात हया वल। व भतिचा गम्भीर खने दु। वयागु थःगु नुगः खँ गथे कने थें जुल। कपाः चासु म्वयाः किशन दाइनं पत्याः जुइकथं धाल, किशन, वंगु बिहिबार जिं छिमि बौयात म्हगसय् खन। छिमि बौ गंसि नये मखंम्ह थें वसनं भ्वाथःगु झिलिमिलि खने दु। सायद नये मखं थें छिमि बौया किशन दाइ, किशनं स्यू जुइ, म्हगसय् नं मनूतय्गु भूत भविष्यया चित्रण याइ। छन्त धायेबलय् छ मानय् जुइम्ह मखु। न्हापांनिसें छ भतिचा द्यः भूत म्वाःम्ह खः। छं छिमि बौया नामं तरे जुया वनीगु छुं नं दान पुण्य ज्या मयाः। किशन दाइनं पुरोहितया खँ थुल। वयात स्वर्ग व नरकया खँय् विश्वास मरु। द्यः भूतया खँय् झन हे विश्वास मरु। वं मेमेपिं नाप नं अथे हे खँ ल्हानाच्वनी। स्वर्ग व नरकया खँ ल्हायेत सिना नं म्वाना वःपिं सु दु? थौं पुरोहित बाज्यां थःत ठगय् यायेत वःगु सीकाः चलाख जुयाः धाल, छितः अथे क्यन ला बाज्या? जितः नं मेगु बाः म्हगसय् क्यन। बाः थन सिबय् चाहिँ ल्याय्म्ह खने दु, यचुपिचु धाः। जितः बाःनं धाल, बाबु, छं जिगु छुं हे धन्दा काये म्वाः। जितः फुक्कं पाय्छि जू। छं जितः यक्व सुसाः यात, सुसाःकुसाः यात। मांबौयात सुसाःकुसाः यायेगु हे भगवानयात यायेगु बराबर खः। छं जय जुइ, मांयागु ज्या छं जय जुइ, यायागु ज्या सुथां लाइ धयाः जितः सुभाय् बिया वन। म्हगसय् सीपिं मनूत खन कि नं भिं धाइगु, अले सुभाय् बिल धाःसा झन हे बांलाः धाइगु मखु ला बाज्या? मेमेगु इलय् जवाल सवाल यानाच्वनीम्ह पुरोहित बाज्यां थौं नुगः मफुत। किशन दाइयात नये फइ मखुत धकाः, का, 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 छं, का, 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 छं यायेगु मयायेगु छंगु खँ खः, जितः छिमि बौ तरे मजुल ला धकाः शंका वनाः जक धाः वयाम्ह खः धयाः पुरोहित बाज्या थःगु लँ स्वयाः वन। आः न्हूपिं वःपिं साहित्यकारपिन्त चाहिँ छिं छु धयादिया, अले गथे यानाः बांलाःगु साहित्य सृजना जुइ नं छकः कना बियादी ला? फुक्कं चाहिँ थःगु कला प्रतिभा धइगु चाहिँ वास्तविक रूपं छुं छु धाःसा चाहिँ अथे नं चाहिँ दइ मखु, चाहिँ झीसं चाहिँ कतःपिनिगु प्रेरणा कयाः चाहिँ जूगु खः। उकिं चाहिँ जिं चाहिँ न्हूपिं पासापिन्त चाहिँ छगू छु धाये बहःजुल धाःसा बाखंत, साहित्यत ब्वनेगु चाहिँ ज्या यायेमाः। खला साहित्य ब्वनेगु जक धाये मात्रं फुक्कसिनं ब्वनीपति नं मखु, व चाहिँ थःथःगु चाहिँ स्वभाव व चाहिँ चरित्र नं भर परे जुइगु खः। तर चाहिँ छु धाःसा साहित्यप्रति इन्ट्रेस्ट दुपिं न्हूपिं युवा पिढीत चाहिँ साहित्य ब्वनेगु नं यायेमाः। साहित्य ब्वनेगु चाहिँ छु धाःसा चाहिँ झी व ज्या साहित्य जक मखु नि, झीसं मेगु चाहिँ विभिन्न खँ थुइके ज्यू का। किताबं चाहिँ विभिन्न चाहिँ खँ थुइके ज्यू का। मुख्यतः चाहिँ झीसं किताब ब्वनेगु चाहिँ व सोचे यायेमाः। किताबं चाहिँ सुयातं चाहिँ बांलाःगु लँय् यनी मखु। उकिं चाहिँ न्हूपिं पासापिन्त अथवा न्हूपिं चाहिँ युवा पिढीत चाहिँ धायेगु खँ छु धाःसा किताब ब्वनेगु या पहिला मखु ला। अले चाहिँ उकिं नं चाहिँ थुइका सय्‌का थःसं नं चाहिँ च्वयेगु किसिमं चाहिँ च्वयेगु यात धाःसा अथे नं सयावनी। आः झी मस्त गथे खः चाहिँ ब्वय्‌सार चाहिँ न्याला यां खइ मखु, ब्वय्‌सार चाहिँ ब्वाँय् वना यां खइ मखु। उकिं चाहिँ छु धाःसा पहिला छपला छपला ततं ततं वन धाःसा व चाहिँ साहित्य च्वयेगु नं चाहिँ छौ छौ यां च्वया वन धाःसा चाहिँ अथे नं चाहिँ सइ। तर चाहिँ जिगु साहित्य बांमलात धाल धकाः, जिगु साहित्य सुनां न्यनी, थ्व चाहिँ बांलाः थःत हे चित्त बुझे मजुल का धयाः चाहिँ झी थःथम्हं नं चाहिँ व हाइरेस जुयाः चाहिँ मखु कि प्रयास यां वन धाःसा चाहिँ मेगु चाहिँ गथे गथे चाहिँ माधव प्रसाद देवकोटा, लेखनाथपिं अथवा चाहिँ झी चाहिँ आः थुकी चाहिँ मेमेपिं चाहिँ वरिष्ठ वरिष्ठ साहित्यकारत चाहिँ द मला। अपिं नं चाहिँ अथे चाहिँ व चाहिँ ब्वना च्वया सय्‌का सिकया चाहिँ व वःपिं खः। उकिं नं चाहिँ झीसं चाहिँ न्हूपिं व युवातय्‌सं चाहिँ व हे सोचे यायेमाः कि चाहिँ झीसं च्वया नं वनेमाः, ब्वना नं वनेमाः। सुनां चाहिँ धाल ला व चाहिँ अछि छ साहित्य च्वल धकाः नं चाहिँ धयाः चाहिँ च्वयापति चाहिँ जुइ मखु कि थःसं प्रयास यां वन धाःसा चाहिँ उकिं नं प्रेरणा जुइ बां धइगु चाहिँ जिं छगू सल्लाह सुझाव चाहिँ बी। अले बांलाःगु साहित्य सृजना चाहिँ गुकथं जुइ ले? बांलाःगु साहित्य सिर्जना धयागु चाहिँ एक त चाहिँ थथे चाहिँ विभिन्न साहित्यकारतय् चाहिँ बांलाःपुगु साहित्यकारतय् साहित्य स्वस्वं हे चाहिँ जुइगु खः, मखु ला। व स्वयाः नं चाहिँ थःसं नं चाहिँ छु धाःसा चाहिँ वास्तविक रूपं चाहिँ व जनताया चाहिँ नुगः खँ चाहिँ च्वये फत धाःसा, जनताया दुःख पीडा अथवा नुगः खँया चाहिँ च्वये फत धाःसा, व हे उकिं नं हे चाहिँ साहित्यत बांलाइ। थःगु मनंतुं जक च्वयाः चाहिँ, थःगु परिकल्पना जक च्वयाः चाहिँ व बांलाइ मखु कि चाहिँ अझ नं वयात चाहिँ वास्तविक रूपं चाहिँ जनजीविकाया चाहिँ कयाः च्वये फत धाःसा चाहिँ व वास्तविकता चाहिँ च्वये फत धाःसा उकिन्त चाहिँ बांलाइ। छितः साहित्य सृजना यायेगु लँपु अथवा प्रेरणा चाहिँ गनं वल ले? प्रेरणा जिं न्हाचः धया धुन मला। छगू चाहिँ जितः न्हापांनिसें चाहिँ बाखं ब्वनेगु धाल कि तसकं यः। जस्तो चाहिँ 7-8 क्लासंनिसें जिं चाहिँ व दन्त्य कथा ब्वनेगु, अले चाहिँ थुके चाहिँ मेमेगु बाखंत ब्वनेगु, न्यनेगु धाल कि जितः तसकं यः। व यःगु हिसाबं नं चाहिँ जिं चाहिँ व चाहिँ च्वयागु खः। अले चाहिँ छगू निगू चाहिँ जिं चाहिँ आः चाहिँ व चाहिँ साहित्य गोष्ठी चाहिँ जिं भाग काये धुन, उकिं नं जितः प्रेरणा वल मला। अले चाहिँ जिं च्वच्वं च्वच्वं वनाबलय् चाहिँ जिं थःगु नं चाहिँ थःत थज्याःगु किसिमं चाहिँ महसुस यानाबलय् कि व समाजय् जूगु घटनात कयाः चाहिँ नुगलय् थ्यूगु खँयात कयाः चाहिँ च्वत धाःसा चाहिँ मनूतय्सं यइगु जुयाच्वन। अले व यइगु मनूतय्सं यल धकाः चाहिँ झीत चाहिँ व चाहिँ छगू खँ, छगू बाखं थज्याः तसकं बांलाः धाल कि अले झन हे चाहिँ झीत चाहिँ उत्प्रेरणा जुइ जुयाच्वन का। हजुर। उकिं नं चाहिँ जि थौंकन्हय् चाहिँ थौं तक वःगु खँ चाहिँ जिं चाहिँ छु धाःसा व जनतातय्गु चाहिँ समाजया चाहिँ प्रतिक्रिया चाहिँ जि चाहिँ थौं तक वये फत धइगु चाहिँ जिं महसुस याना। अले छि बाखं च्वये धकाः हे च्वयादीगु कि छि गनं वनीबलय् छुं घटना खना अथवा छुं जुया बाखं च्वयादी, व विषयवस्तु बाखं च्वयादी? जिं न्हाचः नं धाये ना, वास्तवय् चाहिँ छुं नं खँ चाहिँ थःगु मिखां व चाहिँ नुगलं खन कि, अले चाहिँ च्वये प्रेरणा, चाहिँ उत्प्रेरणा जू नि। च्वये माः थें च्वं का। थ्वयां चाहिँ एकदमै चाहिँ जितः चाहिँ, जितः जक थ्यू, वयात जक थ्यू मखु, जितः नं थ्यू खः, जितः जक थ्यू मखु, मेपिन्त नं चाहिँ थ्यूपतिं बाखं खः थ्व, अथवा घटना खः धइगु किसिमं चाहिँ, अज्याःगु किसिमं चाहिँ जिं चाहिँ महसुस याना चाहिँ च्वये। अथे जूसा ला लँय् वंवं हे छितः बाखं ला अन हे वइ जुइ का। वं वइ, छुं अज्याःगु घटना जुल कि जक का। तर बाखं ज्वयेत नं चाहिँ बाखं घटना अथवा चाहिँ जुल कि व चाहिँ फुक्कं बाखं जुइ मखु नि। हजुर। व बाखंयात चाहिँ माःमाःगु चाहिँ गुण विशेषता दनि। व चाहिँ आधार त दनि। बाखं जक च्वये धयाः नं चाहिँ बाखं नं ज्वये याये फः, चाहिँ छुं नं खँयात बाखं नं याये ज्यू, चिबाखं नं याये ज्यू। तर चाहिँ छु धाःसा उकिन्त चाहिँ बाखं त्वत्व धइगु चाहिँ माः। व बाखं त्वत्व मदय्‌क चाहिँ व बाखं जुइ हे मखु। छिं चिबाखं जक च्वयादिया ला कि ताःहाकः बाखं नं च्वयादिया? ताःहाकः बाखं नं यक्व दु जिके। जिं थुसी चाहिँ छु चाहिँ महसुस याना धाःसा थौंकन्हय् मनूत कि ई मन्त। ई मरुनि चाहिँ चिहाकः बाखंत चाहिँ साबय् चाहिँ बांलाः, मनूतय्‌सं यय्‌का हल का। हजुर। अथें तुं चाहिँ छु धाःसा चिबाखं धइगु चाहिँ चूहाकःगु, व्यंग्यात्मक, सूत्रात्मक, बिम्बात्मक, विभिन्न जुइ, छकलं स्वत कि छकलं चाहिँ एकदम चाहिँ न्ह्याइपुसे च्वनी जूगुलिं, थौंकन्हय् मनूतय्‌त उकिं नं यक्व प्रभाव जूगुलिं चाहिँ ताःहाकः बाखं सिबय् चाहिँ चूहाकः बाखं यः जूगुलिं जितः नं वया छगू प्रभाव लाःगु जक हे खः। हजुर। छिं आःतक चाहिँ गुपु सफू पितब्बु जुयाच्वनी? जिगु ताःहाकः बाखं च्वयेगु, बाखं किताबय् धायेमाल। व च्वयेत नं चाहिँ यक्व म्याटर दु। जिं छु सोचे धाःसा थौंकन्हय् मनूत कि ई मन्त, स्वयेगु चाहिँ उलि चाहिँ ताःहाकः बाखं उलि स्वये इच्छा मयाः। व सिबय् बरु चूहाकः च्वयेगु, बांलाक च्वयेगु, ढिला हे जूसां चाहिँ बांलायेमाः। व हिसाबं चाहिँ छु धाःसा जिं चाहिँ थुसिया चाहिँ बाखं, ताःहाकःगु बाखं चाहिँ थ्व स्वये बांलाः, बाखं च्वयेगु चाहिँ स्वयेगु धाःसा अझ चूहाकःगु बाखं सिबय् चाहिँ ताःहाकःगु बाखं नं चाहिँ यक्व हे चाहिँ घटनात दयाच्वना नि, बांलाच्वना नि। उकिन्त मनूतय्‌त चाहिँ व चाहिँ विभिन्न किसिमं चाहिँ व शिक्षा ब्यू अथवा चाहिँ आधारत क्यनाच्वने द। तर चाहिँ छु धाःसा व सिबय् नं चूहाकःक च्वत धाःसा चाहिँ छकलं चाहिँ व चाहिँ न्ह्याइपुसे च्वनी, छकलं चाहिँ व चाहिँ मनय् नुगलय् दुहां वनी धइगु हिसाबं चाहिँ चूहाकः बाखं, ताःहाकः बाखं द जिके यक्व द। तर पिमकयागु जक। ए, हजुर। आः व पिकायेगुपट्टि छिगु बिचाः दु कि मदु ले? पिकायेगु बिचाः ला दु, थुकिं नं छु, थ्व चूहाकः बाखं ला चाहिँ गुलि तक रेस्पोन्स काइ मनूत चाहिँ। जिं ला चाहिँ बांलाक हे ब्यागु चाहिँ च्वयागु द, मला। आः जिं जक बांलाः धायेबलय् थः काय् ला चाहिँ न्ह्याम्हस्यां बां हे ला धाइ, मला। थः सन्तान ला न्ह्याम्हस्यां बां हे ला। दायां एकदमै बांलाः, थुकिं न्हून्हू स्वाद ब्यागु द। समाजय् जूगु घटनात चाहिँ जस्तो चाहिँ राजनीतिक चाहिँ विचलनत, मखला। अले समाजय् विकृति प्याहां वयाच्वनाच्वंगु विकृति विसंगतित दक्व चाहिँ जिं चाहिँ बिम्बात्मक रूपं चाहिँ प्रस्तुत यानागु द। जितः एकदमै चाहिँ बांलाः थें ताया। सायद चाहिँ थ्व किताब स्वःपिं मनूतय्‌सं चाहिँ थ्व चाहिँ गन तक ताया चाहिँ बां हे ला ताइ धइगु चाहिँ महसुस याये। हजुर, छिगु सफू यक्वस्यां ब्वनेमाः धइगु भिन्तुना बिया। हाकनं मेगु न्हू न्हू सफू नं पिकाये फयेमा धइगु नं भिन्तुना बियाछ्वयाच्वना। उकिया लागि छितः नं सुभाय्। जिगु किताब स्वयादिल, अले थुकिं नं चाहिँ छुं प्रतिक्रिया दत धाःसा चाहिँ प्रतिक्रिया नं बियादी धइगु किसिमं चाहिँ जिं थ्व हे च्यानल मार्फत जिं फुक्कसिके इनाप यानाः चाहिँ जिं सुभाय् धन्यवाद बियाच्वना। बाया वने न्ह्यः हाकनं छपु आमे सफूया बाखं बांलाःपति कनादीत इनाप यानाच्वना। ज्यू, हस्, धन्यवाद। आः थ्व जि नं नेता जुयेगु। आः थौंकन्हय् नेता चाहिँ, नेतात धइपिं गज्याःपिं खः धइगु किसिमं चाहिँ थ्व चाहिँ नं चाहिँ क्यने त्यना जिं। खला चाहिँ, जिं च्वःगु चाहिँ स्पष्ट धाये मफुसां चाहिँ, जिगु नुगः थें, जिगु बिचार थें, छिगु बिचार जुइ मखु, छिगु बिचार थें अन मेपिनि बिचार जुइ मखु। आः व थःथःगु बिचार त धाये, तर जिं खनागु तरिकां चाहिँ जिं चाहिँ थथे च्वया थ्व, जि नं नेता जुयेगु धइगु खँय्। नुमा मास्तर वल धाःगु न्यनाः विद्यार्थी ब्वने कुथिया मास्तरत च्वनीगु क्वथाय् स्वः वल। नुमा मास्तरया व्यक्तित्व खनेवं विद्यार्थीत लय्ताया वन। ब्वंकेगु झ्वलय् नुमा मास्तरयात ब्वने कुथिया हेडमास्तरं 11 गू तगिलय् ब्वना हल। नुमा मास्तर जक क्लासय् वयेवं 10 गू तगिया विद्यार्थीतय्सं जुरुक्क दनाः लसकुस यात। ब्वने कुथिया हेड सरं धाल, वय्कः न्हूम्ह सर, छिकपिन्त अभाव जुयाच्वंगु विषयया छम्ह न्हूम्ह बांलाःम्ह मास्तर। आः छिकपिन्सं मथूगु न्यनाः बांलाक ब्वनादिसँ धयाः चाहिँ नुमा मास्टर वन। प्रिन्सिपल सर वन। नुमा सरं नं थःगु विषयया बारे धाये धुंकाः विद्यार्थीतय्त धाल, जिगु म्हसीका झी हेडमास्तरं बियादिल। आः जितः छिकपिनिगु नां व जीवनया उद्देश्य छकः सीकेगु इच्छा जुल धयाः कक्षा क्वथाया दकलय् न्ह्यःने च्वंगु बेन्चय् च्वंम्ह विद्यार्थीयात इनाप यात। व विद्यार्थी व तगिया बांलाक ब्वनीम्ह मचा जुयाच्वन। व मचां थःगु नां धाये धुंकाः जीवनया लक्ष्य डाक्टर जुयाः देय्‌या गरिब दीन दुःखीतय्‌गु सेवा यायेगु धाल। छसिं कथं फुक्क विद्यार्थीतय्‌सं थःगु नां व जीवनया लक्ष्य धया यंकल। गुम्हसिनं डाक्टर जुयेगु धाल, गुम्हसिनं इन्जिनियर, गुम्हसिनं वकिल, गुम्हसिनं देय्‌या प्रशासक, अले उद्योग व्यापारी जुयाः ज्या यायेगु धाल। तर तगिया दकलय् लिपांगु बेन्चय् च्वंम्ह छम्ह विद्यार्थीं धाःसा थःगु नां धाये धुंकाः धाल, जि नेता जुयेगु। 10 गू तगिया दकलय् ब्वने मफुम्ह विद्यार्थी नेता जुयेगु धाःबलय् फुक्क पासापिं हर्र न्हिल। पासापिं न्ह्यूसां वं हानं धाल, सर, देय्‌या अवस्था नं थ्व हे खः। ब्वने फुपिं डाक्टर, इन्जिनियर, वकिल, अले अफिसर जुइ, गुम्हं व्यापारी जुइ, ब्वने मफुपिं नेता जुइ, मन्त्री जुइ। ब्वने फुपिं डाक्टर, इन्जिनियर, प्रशासक न्ह्याम्ह हे जूसां फुक्कसिनं व हे ब्वना मतःपिं, अले ब्वने मफुपिं नेता मन्त्रीतय्‌गु आदेश पालन यायेमाः। जितः नं ब्वनातःपिं सिबय् ब्वना मतःपिं नेता मन्त्रीत छुं खँय् नं कमजोर मजू तया। उकिं जि नं नेता जुयेगु उद्देश्य कया। मन्त्री जुयेगु बिचाः याना छु जि नेता जुये फइ मखु ला सर? व विद्यार्थीयागु खँ न्यनाः न्हूम्ह सर अजू चाल। व तगिया दकलय् ब्वने मफुम्ह विद्यार्थी, अले लिपांगु बेन्चय् च्वनीम्ह विद्यार्थी। देशया वास्तविकता नं थ्व हे खः। कमजोरपिं विद्यार्थी, अले ब्वने मफुपिं मनूत हे नेता जुयाः देश हाके यानाच्वंगु अवस्था। उकिं व विद्यार्थी जक गथे नेता जुये फइ मखु धायेगु? छम्ह नेतां भाषण याथें याःगु खनाः न्हूम्ह सरं विद्यार्थीया गम्भीर न्ह्यसःयात लिसः बिल, छिके नेता जुयेगु गुण दु, छि अवश्य नेता जुइ। ई बियादिल, छिं बाखं नं बांबांलाःगु न्यंकादिल, उकिया लागि सुभाय् देछानाच्वना। जितः नं चाहिँ थ्व तिनि चाहिँ थाय् बिल, उकिया लागि चाहिँ छिकपिन्त चाहिँ सुभाय् देछाये जि थःगु। बाया वने न्ह्यः स्वकुमि भाजुपिन्त छुं धायेगु दु ला कि? जिं चाहिँ विविध भाषा साहित्य समाजपाखें गुलि चाहिँ जनता व देय् व जनताया सेवा याये फइगु उद्देश्य कयाः न्ह्यानाच्वनाच्वंगु खः। अथे चाहिँ उकिया सम्मेलन, 26औं विविध भाषा साहित्य सम्मेलन जुये धुंकल। उकिं चाहिँ सफल यायेत ग्वाहालि यानादीपिं सकल दाजुकिजापिं मध्यपुर, अझ उकिता अझ चाहिँ मध्यपुरया चाहिँ, मध्यपुर थिमि नगरपालिकाया चाहिँ जनतायात जिं सुभाय् देछायाच्वना। गुकिं यानाः चाहिँ अझ जिमित चाहिँ न्ह्यानावनेगु चाहिँ उत्प्रेरणा बिल। उकिं सदां थथे सदां चाहिँ ग्वाहालि बियाच्वने फयेमा धइगु चाहिँ जिं धया चाहिँ जिं थःगु भावना थन हे प्वंके। सुभाय्। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् छिकपिन्सं न्यना हे दिल। प्रेम कृष्ण निधरजुयागु सः, वय्कलं बाखं च्वयाः साहित्य सम्मेलन यानाः न्हून्हूपिं साहित्यकारपिन्त प्रोत्साहन यायेगु कुतः यानादीगु दु। वय्कःयागु नुगः सः छिकपिन्त गथे ताल, वय्कःयागु न्हूगु सफू पितब्वज्याःगु दु, वय्कःयागु सफूया प्रतिक्रिया गथे जुल, छुं नं सल्लाह सुझाव दुसा जिमित स्वापू तयादी धइगु भलसा कयाच्वना। मेगु ब्वय् हाकनं मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया सः ज्वनाः छिकपिनिगु दथुइ वयेगु हे जुइ। मेगु ब्वया तकया निंतिं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।